जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त कइसे हो आप मन? आशा करत हव सब बढ़िया, स्वस्थ, मस्त हो। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सुकन्या सीजी ब्लॉग। तो आज के ब्लॉग, आज भी नवरात्रि चलत हे और मैं 2 दिन पहले ब्लॉग नहीं बना पात रही हूँ। तो आप जम्मो संगवारी मन नवरात्रि की हार्दिक शुभकामनाएं। और मैं भी पूजा वूजा कर रही हूँ, तैयार हो गई हूँ। चलो बैक कैमरा से दिखाती हूँ। तो इतना दिन से ब्लॉग समय नहीं हो पाते, तो नहीं बनाते रहे। पूजा वूजा कर चुके हैं, सुबह हो चुके हैं, है ना। तो ये रहिस भगवान जी, मस्त फूल चढ़ाए। और अभी मैं ह आरती में जाने वाला हूँ, खाली मैं थाली भी सजा दी है। ये दे, हमन के घर में दुर्गा बैठे हे, तो अभी मैं जाने वाला पूजा में, पूजा मंत्र वंत्र पढ़त हे। तो अभी जाहूँ, आप मन भी बने रहा मोर साथ, आरती में शामिल हो, ठीक है। तो अभी जाने वाला हन और बने रहा कंटिन्यू। संगवारी हो, मैं चलत हूँ आरती थाली लेके, आप मन भी चलो और सीधा पंडाल में मिलथन, ठीक है। तो फिर मैं निकलत हूँ आरती के लिए। तो संगवारी, हमर स्टार्ट शुरू हो गिस हे, जैसे पहुँचे वैसे ही तो सीधा माता जी के दर्शन करा है, अपन भी दर्शन कर लो। और माता रानी आप सबके मनोकामना पूर्ण करे, सबको स्वस्थ मस्त अच्छा से रखे। और सरस्वती माता के अच्छा से नहीं आए हवे, लास्ट में रहिस हे। और अभी पूजा स्टार्ट हो गई, मतलब अभी जयकारा वगैरह लगा के आरती स्टार्ट हो गई। पूजा वूजा हो गई, प्रसाद देख रही और आप सभी पंडाल के नजारे। ये साल भी कुछ ऐसी डेकोरेशन हुए, मस्त अच्छा हुए। हर बार भी होत रहिस हे, तो हर बार से थोड़ा सा अलग हुए ये बार, और बहुत अच्छा लगिस हे। और नाइट, रात टाइम बहुत अच्छा दिखथे। और जहाँ से डेकोरेशन स्टार्ट है, वहाँ से देखो तो बहुत अच्छा लगथे। तो मतलब शॉर्ट वीडियो के माध्यम से या फिर लॉन्ग वीडियो, दोनों में से नेक्स्ट ब्लॉग में भी दिखा सकत हूँ, शेयर करहूँ। देख सकत हो, बहुत सुंदर लगत हे ये वाले डेकोरेशन हुआ। तो कैसे लगिस आप मन ला जरूर बताहा और नेक्स्ट ब्लॉग के जरूर। हमन पूजा करके वापिस जात हन घर और चला मिलथन और कैसे लगिस जरूर बताहा। तो आगे चलो, का होथे देखे बने रहो। संगवारी हो, अभी हो गए शाम, 4 बजे तो शाम होथे। अब मैं आगे कंटिन्यू नहीं करे हूँ, छत जात हूँ दूसरा मंजिल। चलो दिखाती हूँ। अभी ढलाई नहीं हुआ है, ढलाने वाला है। और ये सेकंड मंजिल है, सेकंड मंजिल के छत ये दे। राड बंधे हुए हैं। तो बहुत दिन से मैं ब्लॉग नहीं बना पात हूँ ना, काबर कि घर में भी ऐसे कुछ मतलब काम ज़्यादा हो गए से। और भी यही है, ऐसे सोशल मीडिया पे शेयर नहीं करना चाहिए। और नवरात्रि में गरबा कौन कौन करे जात हे बताहा, हम तो नहीं करत हन, मतलब नहीं जात हन, है ना। और मतलब कैसे लगिस हे भगवान हा, दुर्गा माता, जरूर बताहा, आप मन भी आशीर्वाद ले लेहा, है ना। और आप मन के भी मनोकामना पूर्ण होय। और हमन अभी आगे 2 दिन बाद कहीं और जाने वाला हन, कहाँ जाने वाला हन, देखे बने रहिहू, है ना। तो बहुत अच्छे स्पेशल वाले ब्लॉग आही ह, तो कंटिन्यू रहिहू। जेमन नवा तेमन जरूर सब्सक्राइब करहू, और जेमन अभी नहीं करे हो तेमन जरूर करहू। और नाइट के डेकोरेशन दिखाहूँ अगले ब्लॉग में या फिर शॉर्ट वीडियो के माध्यम से दिखाहूँ। और अभी तो खैर सुबह सुबह के दिखाए हूँ, अच्छा लगी सुबह सुबह ज़्यादा पीछे पीछे के। तो और देख सकत हो मौसम कितना अच्छा, मस्त मौसम करे हे। तो कैसे लगिस ब्लॉग जरूर बताहा, वीडियो में देखिए तो करते बहुत जल्दी मिलबो नवा वीडियो में। अभी के लिए इतना, तब तक के लिए बाय बाय, जय जोहार, जय छत्तीसगढ़।